भैया हो। अरे साला ई कहीं प्रॉपर्टी में से आधा हड़पे खातिर भैया तो नहीं बोलत भोसड़ी के भैया हो माफ कर दो, गलती इंसान से होला, हम का जानवर हई। भैया हो आज तार भैया हम वायरल ना कइनी तो हमरो नाम विकास बिहारी ना। नमस्कार प्रणाम भैया, हम विकास बिहारी। हमार नाम सुन के दुश्मन संग के हो जाला बाबा सिर के बीमारी। तो आज हम बात करे वाला बानी कॉमेडियन लल्लू लाल के बारे में। इस साला के हेलमेट जैकेट से को अलगे कनेक्शन बा। हम बता नहीं सके का एकर कनेक्शन बा, लेकिन कनेक्शन गजब के बा। बिना हेलमेट जैकेट के हमरा लगता है मैदानों करे ना जात हुई, जौन हिसाब से ही हेलमेट जैकेट लगा के वीडियो बना रहल बा। खुद तहलू देखलू। अरे वैसन ठेकेदार रोजो खटावता रे। ई ठेकेदार के ऊपर हेलमेट जैकेट लगा के वीडियो बनैले बा। चला अच्छा बात बा, समझ में आवता, कंपनी के कंटेंट बा, हंसी मजाक चलत रहेला, कोनो बात ना, अच्छा बात बा। लेकिन ई सलाह पटीदारों के ऊपर जब वीडियो बनावता हेलमेट जैकेट लगा के बनावता। भैया हो देखो बहन चुदवा हमारा पटीदार के हई हमारा खेता में काट के मोरी बनौले बा। अब ऐसा का जरूरत आन पड़ल कि पटीदार के ऊपर वीडियो बनावे खातिर हेलमेट जैकेट लगावे के पड़ल। कहीं पटीदार एकर बिना हेलमेट लगोले। खैर ये आपस के एकर मैटर बा, हमनी के एंजॉयमेंट करे के बा। हम सर्व पढ़ लिख के लेबरई कहीं जिंदगी भर तो देख ल 3 गो छोकरी से बियाह कहीं। कबो मन करता कि हेकरा से बियाह करी, कबो मन करता कि हेकरा से बियाह करी, या कबो मन करता कि हेकरा से बियाह करी। भगवान आए हाय लीला सिला मुन्नी जुल्ली हेलमेट जैकेट दिखा के अपने आप को बहुत बड़ा डायरेक्टर प्रोड्यूसर समझ रहल बा। एकरा लागता कि व्यू एकरे कंटेंट के देख के आइल बा, लेकिन ना, ये जौन व्यू आइल बा ई सब वो खातिर आइल बा कि ते अपने वीडियो में नया नया लड़की लेके आ रहल बड़ी। तो जितना रणुआ बढ़ेन बैठल उ चल जाता रहे देखे, आ तोरा लगता व्यू आइल बा। ऐसा ना, गलत फहमी ना भैया, न तो आक्रामक जौन सोच बा उस सेहत के लिए बहुत हानिकारक होला। खैर गधा मजदूरी छोड़ सकता, लेकिन इस साला हेलमेट जैकेट नहीं के छोड़ सकत। हेलमेट जैकेट, अरे साला हम हेलमेट जैकेट क्या है पहनना बनी बहन। तो वीडियो कैसा लागल तो लोग के कमेंट करके बताओ लो, और चैनल के सब्सक्राइब कर दो लो, वीडियो के लाइक कर दियो लो, कमेंट जरूर करियो लो, और बताइयो लो का पार्ट 2 आवे के चाहिए कि ना। और हाँ, स्ट्राइक मरले बा 4 गो हमरे पर, कौनो बात ना, ये सब होत रहेला। बाकी तो सपोर्ट बना के रख लो। जय हो।